मगधी वेला के सब दर्शक लोगन के हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करहिले। आशा करहिले कि अपने लोगन सुरक्षित होथिन और स्वस्थ होथिन। कोरोना के ई दौर में चुनाव आयोग, केंद्र सरकार दोनों जैसे लोगन के जान लेवे के प्रण कर लेलके है। आम आदमी के जान जा रहे है और केंद्र सरकार और चुनाव आयोग जो है चुनाव करवावे में लगल है। पश्चिम बंगाल में आए 7वां चरण के वोटिंग चल रहे है। इससे यही लग रहे है कि चुनाव आयोग अब सरकार और सरकार दोनों मिलके लोगन के जान ले लेते, न तो चुनाव रोकल जा सकले हल, काहे कि 2 गो प्रत्याशियों के जान चल गए है। कोरोना के कारण तो आम जनता के जान जा ही रहे है और ओकरा साथ साथ खास लोग के भी जान जा रहे है। तो आम लोगों के जान के कौन जाए में कौन देरी है, न कोई लगते। लेकिन ये दोनों के समझ में कहाँ कुछ आवा है, हे यह खाली चुनावे जाना है। लोग चाहे मरते रहे, कोनो चिंता न है। यही पर मद्रास हाई कोर्ट आई चुनाव आयोग के चेतलके है, चेतते हुए कह के है कि कोविड प्रोटोकॉल बनावेला, अगर न बनलके तो कोर्ट कह के है कि हम 2 मई के जो मतगणना है ओकरा बंद कर देवे, रोक लगा देवे ओकरा पर। और कोर्ट तो ये भी कह के है कि दूसरा लहर जो अले है देश में, ओकर जो मुख्य कारण है वो चुनाव आयोग है। चुनाव आयोग के कारण ही देश में इतना बड़का महामारी फैल गई है। ई मद्रास हाई कोर्ट के टिप्पणी है जे चुनाव आयोग पर कैल गेले है। एक और खबर पटना के है। पटना जंक्शन पर स्टेशन मास्टर के पद पर एक तैनात व्यक्ति अतुल लाल हलथिन। उ अपन पत्नी के, जिनका नाम तुलिका प्रसाद हले, गला रेत के हत्या कर दिलथिन और खुदे भी आत्महत्या कर लेलथिन है। ई घटना पत्रकार नगर थाना क्षेत्र के है। आ आई भोरे 6:30 बजे के बजे हुले है। जो समय पति ई घटना के अंजाम दे रहे हल, उस समय दंपति के दोनों बच्चा दूसरा कमरा में सुतल हले। अभी तक घटना के कारण के पता न चले है। पुलिस घटना के कारण के पता लगावे के कोशिश कर रहे है।